संगी संगवारी मन ला राम राम। आप मन ह बसंत गुरु जी के संग हमर संगवारी चैनल म। संगवारी हो, देखा, घर दुआर का तो आप लिपाई पोताई कर डारे हो, है ना? सब घर के जाला मन के भी निकाल डारे हो। बरसात निकल गे, तो बरसात म घर म कतका सब रंग रोगन उखड़ जाथे गा, कतका कन दीवार म काई रच जाथे, बंद खादा जाम जाथे, अउ बड़ एती तेती कइसे कइसे दिखत रथे। तो घर दुआर ला बड़ चकचक ले उजियारा कर डारे हो संगी हो, लिपाई बहराई करके। एकर बाद धान कटाई मिसाई आहे, तो कोठी भी भर जाहे। तो कोठी भरे के पहली घर के साफ सफाई, अउ बरसात निकल गे तो हारी बीमारी भी मत आय गा, ये सब ला सोचथन। अउ संगवारी, ये जेन हे ना हमार दिवाली, ये एक ठो अउ बूता ला करथे। का कथे? नवरात्रि साधना पूरा कर ले हे, तो जिंदगी म जब तैं देव आराधना कर ले हे, भगवान के सुमिरन कर ले हे, तो तोर आत्मा ला दिया के प्रकाश परवाथे, कथे, देख, ये जैसे दिया ह तेल अउ बाती डार देहे अउ प्रकाश करथे, हम खुशी मनाथन। ये अंधियार हमार कुछुच नहीं बिगाड़ सके गा। ये अमावस्या के अंधियार है ना, हमार कुछुच नहीं बिगाड़ सके। एक दिया टिमिक टिमिक करके पूरा अंधेरा ला चैलेंज कर देथे, अउ सब अंधेरा ओकर लग झुमटत रथे, तभो ओला कोई नहीं बुतवा सके। दिया ल बुतवाथे तो हवा ह गा, अंधियारा तो कभू नहीं बुतवा सके। अइसने जीवन म न संगी कतको दुख पीरा आ जाथे, यदि हमन अपन आत्मा के साथ जुड़े हन तो हमला वो कभू डिगा नहीं सके, हमला कभू बुझा नहीं सके। पर होथे का, हमार कुछ गलती के कारण, हमार कुछ करम म ऐसे दोष उत्पन्न हो जाए के कारण हमार जिंदगी म कुछ हवा चले लागथे। वो हवा जब चलथे, वो समय जिंदगी हर बुझा जाथे संगवारी हो। जैसे दिया का अंधेरा ह तो कुछ नहीं बिगाड़ सके, पर जेन हवा म, जेन ऑक्सीजन म वो दिया जलत रथे, वही हवा हर थोड़ा सा उल्टा पुल्टा आ लागथे, हर्रस भर्रस चले लागथे, तो फिर दिया फड़फड़ा लागथे। ओकर से सुरक्षा करे बर भी जरूरत पड़थे। तो ये मया, ममता, मोह के चक्कर म संगवारी हो, आन तान करम कर लेथा, वही करम ह बवंडर बन के जीवन में लहुट जाथे, है ना? कभी कभी उमर तासे कुछ आन तान बुता ल कर डारथा, वही ह बवंडर बन के जीवन में लहुट जाथे। अउ कभी कभी तो अरे भारी का दिया का जलत होय, अंदर के जीव भरभरी जले लागथे। अरे दो ऐसे कर दे तो आदमी जले लागथे, है ना? तो जल जल के अपने अपने शरीर ल खुआर करथे गा, है ना? देखा, अब तो आजकल अब चूल्हा म नहीं जलावे गा महतारी मन, अब तो गैस हो गए हे, लकड़ी के जमाना अब कम हो जाथे। तो चूल्हा म एक दिन कहत हे के चूल्हा संगी, मैं तोका जला के राख कर देहूँ। कोन ह कहत हे? लकड़ी ह कहत हे, काला? चूल्हा ला। तो चूल्हा कहिस, अच्छा, पहली तो तही बर के राख होबे संगी, जब तैं बरबे भर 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 बंग, अउ जब बरबे तो मैं राख होवं कि मत होवं, पर तैं तो राख पहली होबेच करबे। तो लकड़ी कथे, देख ना मैं कतका बरत हूँ, अउ वो बरे लागथे का भर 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 भर, कतका कन लकड़ी बर बर के राख होगे, पर चूल्हा जस के तस रथे। अउ चूल्हा के लिपाई होथे, चूल्हा के पूजा करथे, चूल्हा के पाँव पड़थे, ते दिन लकड़ी कहत हे, अरे मोर आगी म खाना पकथे, अउ ये माई लोग तेन हर चूल्हा के पाँव पड़थे। तो महतारी कहत हे, तैं ह तो बर बर के राख हो गए, अब देख ये चूल्हा राख नहीं होही, अउ सबके जीवन का चलाए बर भोजन पानी पका देहे मा। त जेन भी संगी मन दूसर का देख के पहली जलबे, त पहली तो तहीं भर भर ले राख होबे संगवारी। बस अतके बात ला समझ ले, त जिंदगी में सुघरपन आ जाए। के मोला नहीं जलना है भैया, काहे ये लुआठी ह पहली जरही, अउ वो अगला आदमी जरय के मत जरय, पर लुआठी के जरना तय है। तो जिंदगी में अंधियार बहुत आथे, तो अंधेरा ला पार पाए बर आज के दिन हम एक दिन शुभ विचार करथन। तो भीतर के दिया तक ल थोड़कन बार लिही संगवारी, शुभ विचार के दिया ला बार लिही, अउ अपन भीतर म जतका जलन हे, डाह हे, अउ गंदा काम हे, मन के मैल हे, ये सब का धो मांज के आज सफा सफा फरिया दिही। अउ जब ये जीवन के भी साफ सफाई हो जाए, हमर घर दुआरे के भी साफ सफाई हो जाए, हमर परिवार में जतका भी मनमुटाव हे तेकरो साफ सफाई हो जाए गा, मिलजुल लिही गा। तो जब हमर करम में मिठास आ जाए, हमर मुंह में मिठास आ जाए, तो हमर त्योहार में बड़ मिठास घुल जाए संगी। वइसने हमर विचार में देखो दिया जल गे, अउ घरों में दिया जल गे, अउ परिवार के आदमी मन में सब खुशी के दिया जल गे, तो कतका सुघर होगे का पूरा परिवार का। भारी दिवाली मन गे का, फटाका फोरे के नहीं फोरे, बतासा लाई बांटे के नहीं बांटे, के बड़का झारा लगाए के नहीं लगाए, बड़का बम फटाका फोरे के नहीं फोरे, ये तो बाहरी लइकन के खिलवारी है। पर असली चीज तो भीतर के दिया जलाना है, अउ विचार के दिया जलाना है, अउ शुभ मंगल के दिया जलाना है संगवारी। अउ घर परिवार म एक दूसर का कुछ गलती वलती हो गए होहय, लइकन बच्चन मन ला, सियान मन ला, तो लइकन बच्चन सियान के गलती ले माफ करे भाई, अउ लइकन बच्चन के गलती ले सियान माफ कर देवा। आज के दिन ना ये दिया म सब कुछ ले स्वाहा कर देवा, हवन कर देवा स्वाहा। जतका जीवन म करम म जेन हो गए हे, स्वाहा कर देवा। अउ जेन भी गलती सलती हो गे, ओका आज से ऐसे कान पकड़ लेवा, ये काम ला नहीं करना है। अउ संकल्प करे के दिन हे, शुभ संकल्प। शुभ संकल्प करबे तो शुभ के वातावरण बनही, अउ खराब संकल्प करबे तो फेर वही अंधियारा आ जाए, तमस आ जाए, जीवन में न जाने का का बूता होए लागी, है ना। तो संगी संगवारी हुआ, दिवाली के खूब आप मन ला बधाई कि आपके जीवन में, आपके घर परिवार में उजियारा बगरे, उजास बगरे। आगी के साथ खेले म हाथ जल जाथे, लेकिन वही आगी ल दिया बना देथन तो पूरा जग म प्रकाश फैल जाथे। वइसने हमर जीवन अउ जिंदगी हे संगवारी, ये जवानी के आगी ला यदि कहूँ तैं ह कंट्रोल नहीं रखे तो ये पूरा दुनिया म आगी लग जाथे अउ लगा देथे। लेकिन यही जवानी के आगी म यदि शुभ कार्य कर ले हे, तो मंगल काम कर ले हे, तो बड़े बड़े पहाड़ तक ला आदमी फोर के रास्ता निकाल देथे गा, अउ बड़का बड़का बांध बना के जीवन कल्याणमय कर देथे गा। ये जवानीच के आगी होथे, जेन देश का कहाँ से कहाँ पहुँचा देथे संगवारी हुआ। तो ये जवानी के आगी ला अब आप एक उपयोग करा, सदुपयोग करा, अउ एक शुभ संकल्प करा। अउ जैसे शुभ संकल्प करिहा ना, तो संकल्प सिद्धि की ओर ले जाथे। फिर गणेश देवता के भी पूजा करथा है भाई, लक्ष्मी के भी पूजा करथा गा। तो विचार के देवता तो गणेश है, है ना? मन विचार ला ठीक ठाक रख, लंबोदर सही रख मन विचार ला, अउ लक्ष्मी का तो धन के उपयोग भी सही जगह करे करिहे संगी। लूट खसोट के धन के उपयोग करना अच्छा बात नहीं है। धन आपके तरक्की के लिए होए और समाज के कल्याण के लिए होए। थोड़ा अपनो लिए कमाए करा और थोड़ा समाजो बर कमाए करा, है ना? आखिर जाबो एक दिन तो खाली हाथ जाबो गा। तो इस धन के जस अच्छा उपयोग करबे फिर धन बाढ़ही भाई, और धन ला बोबे फिर धन बाढ़ही। जैसे धान के बोथन धान बाढ़े लगथे, विचार बोबे तो विचार बाढ़ही, करम करबे तो करम बाढ़ही। तो जेन चीज ला तोका बढ़ोना है, ओला आज बोना है। जेन विचार का तोला बढ़ोना है, ओला आज बोना है। तो ये घर के जेन दिया है ना, वो अंधियार में रोशनी फैलाथे। और मन के जेन दिया है ना, हमार जीवन में रोशनी फैलाथे। और कर्म के जेन दिया है ना, वो पूरा परिवार में रोशनी फैला देथे। संगवारी होवा, तो देख लेवा आज आपके दिवाली में कौन से दिया जलाथा। और मैं तो कहिहूँ संगवारी होवा, तीनों दिया जलावा, माटियों के दिया जलावा, मन के भी दिया जलावा और खुशी के भी दिया जलावा। तो संगवारी मन ला राम राम।